হেল্ল' সব মানকে জোহার। আর মই জাকেস্তে নিকল মাকুম অলপ দেরি বাস रखल पीछे से बास भी आले। और हमनी दिया तो बहुत रद उला है, लेकिन पाटकाई रिजॉर्ट पंचापंची में इदगे लाहे लाहे বৰষুণ দেতে দেতে গোটেই মাকুম পঞ্চাপঞ্চি তো একেবাৰে বানপানী বলেগ লাগি। আৰু মই শাড়ি উড়ি লগাই কে हूँ, যেহেতু অলপ মাথাটা বেয়া হয়ে। আর ইদগে মই বাস से नाम के ऑटो ले लो और साड़ी के पूरा घेचाई उचाई मेरियाई मुरी के मैं पहुँच गलो आज के हमनी के लोकेशन में। आज हमनी के रहे সংবাদমেল তিনসুকিয়া জিলা আদিবাসী ছাত্র সন্থা আর জানি শক্তি के बीच में। और इजितगी हमनी के आज के सभा खत्म होल पीछे हमने निकल के आवत ही, जेहेतु मैं भाड़ा गाड़ी में जा रहो सहेले मोके आधा रास्ता हमनी के दुमदुमा के दादा सबे टाउन तक ले निकलाए रखलेन। और इजितगे मैं रोई कहूँ और मीटिंग যেহেতু অলপ দেরি হলে আর এদিকে মই বাস রই কাহো। हमनी के लास्ट बास এটা I গেলে রিমারঘেটা যায় আটলান্টা। আর মই বাস में আলি অলপ ঘর তাকলে আর देखे पर था रायते हो गए। और बाकी आज के वीडियोटा तोहनी मन के कैसन लगले, प्लीज़ कमेंट करके जाना के नहीं भुलावा।